मधेजी थाणे जे हद में चोरियूं फुरूं ऐं धाड़ा रोज़ जो मामूल बणियल आहिनि। मधेजी वासी तोड़े मधेजी थाणे जे हद जे आसपास जा माण्हू मुकमिल तौर ॾुहारियुनि जे वकड़ में अची विया आहिनि। पुलिस नाले मात्र हुजण करे रहवासी बदअमनी जी बाहि में सड़ी रहिया आहिनि। उन ॾस में ॿुधायो पियो वञे त मधेजी थाणे जे हद में 24 कलाकनि अंदरि चोरीअ जूं 6 वारदातूं कयूं वयूं आहिनि। गॾु कयल मालूमात मूजिबि मधेजी थाणे जी हद ॻोठ खुदाबख़्श बिरोहीअ मां नामालूम चाबी चोर मलूक बिरोही जी मोटरसाइकिल काहे विया, जॾहिं त साॻे थाणे जे हद ॻोठ मोहम्मद मुराद बिरोहीअ मां टकरी दोस्त अली बिरोहीअ जी ज़मीन ते लॻियल बीको मशीन चोर खणी विया ऐं उन सां गॾु नामालूम चोर पोरियत रमज़ान बिरोही जी लिफ्ट मशीन खणी विया। मधेजी थाणे जे हद ॻोठ मोहम्मद मुराद बिरोही जे स्टाफ तां ॾींहं ॾिठे जो नामालूम चोर मुमताज़ बिरोही जो चिंची रक्षा चोरी करे आसानीअ सां फ़रार थी विया। होॾां मधेजी शहर जे स्टेडियम रोड ते नामालूम हथियारबंदनि नौजवान ज़ुबैर पुट गुलाम मोहम्मद बिरोहीअ खे हथियारनि जे ज़ोर ते यरगमाल बणाए तशदुद करण बैदि खांयसि मोबाइल फ़ोन, रोकु रक़म ऐं 125 मोटरसाइकिल फुर करे आसानीअ सां फ़रार थी विया। ॿुधायो पियो वञे त इतला मिलण बावजूदि मधेजी पुलिस कंहिं बि वाक़े वारे हंधि न पहुती। यादि रहे त मधेजी थाणे जे हद मां हिकु हफ़्ते अंदरि 12 खां मथे ॾोही वारदातूं थी चुकियूं आहिनि। आजुज़ भुट्टो, इबरत न्यूज़, मधेजी।